एखर से उधारी, ओखर से उधारी, पूरा गांव भर में कर डरे हस लगहा नहीं तो। अरे जब ले आहे तब ले ते हमार बैठे बैठे खाथस। त अब बैठे बैठे खाबे त कर्जा नहीं होई त का होई हो? हैं? अच्छा, त ते मोला खाए बर नहीं लाए हस का, हैं? वाह, त बैठे बैठे खाबे, आज तक आए बर 20 साल हो गए, का काम करे बता ते? हाँ, मैं तो बैठे बैठे खात हूँ, हाँ, बने। अउ एक कनी बात ला अपन ददा मेर जाके लिख देथस। त कैसे नहीं बताऊँ मोर ददा, मोर ददा के तीर में जाके तोर बोलती तो बंद हो जाथे। तो तोर ददा का मेछा वाला है ना? हाँ, तो हाँ, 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 तो हाँ। कुकरी कस एकदम जड़ा जात हूँ, एकदम डर लगथे मोला, मार मुड़ दे। हाँ, हाँ, तेकरे सेती मैं फायदा उठात हूँ, तबे मोर ददा के सामने में तो मुँह ले एक ठो बाखा नहीं निकले ना, बोली नहीं निकले। अरे एको दिन ना तोर सेती मैं मर जाऊँ फांसी करके, बता देता हूँ मैं। हाँ भाई, कि कतको देखो मरैया मन, मरैया मन हम मरबो कहिके नहीं कहे जाने। अच्छा। अच्छा। मतलब कहि दे तो तोला मतलब विश्वास नहीं होवत हवय। नहीं होवत जा। ठीक है, मैं जात हूँ, मैं मर के देखा देखबे। हाँ, हाँ, जा देखा तो महुआ, मरैया मन नहीं बतावे कि हमन मरबो कहिके, भारी ते। अरे फांसी करके मरहूँ, पहले भात ला कहूँ खा लेता हूँ। खा ले है ना, तो फिर फांसी करके मरहा तो मजा ही, मोर शांति लगही मोर जी ला। जा हम भाई में खा। ए भाई हो। काय? खाना निकाल के दे दे, खाहूँ हो, तब फिर जाऊँ। ना जा निकालो खा ले। अच्छा, खाना निकाल देते नौकर हो जाते हैं। हाँ, हाँ। तो तोला देखे भर बर लाए हों का? त नहीं का? ले देख, मोला देखे बर लाए हस त। 20 साल हो गए तोर थोथना देखा था, ना, ना, बात बता, मैं लिखा। अब खाए बर देते, कहा था, तब तो खाए नहीं देवत है। देख, मैं बतात हूँ, अंती तंती के बात आते हैं, लाग ना ठिठोली मत करे, तो बाबू का फोन लगा, तो बाबू ला बताऊँ। बारी बाबू के सामने में तोर मुँह ले एक कनी कुछ बाका नहीं निकले, कुकरी मन कस बैठे रही तो चुप ले। सुन ना, तोर बाबू के दू झन भाई है ना, हाँ। त तीन झन धरही ना, त मुरकेट दिही कुकरी कस की डर रहा था। हाँ, नहीं तो महूँ खरखर डौका जाने मेछा देखा, कतेक बड़े बड़े हैं मोर। हाँ, हाँ, वो हाँ। देखा थे भाई के। मेछा मोर पूरा एकदम गांव भर के बेनी का था जाई। ए बता, बाबू करा फोन लगाऊँ का? भाई के मत लगा, मैं मर के दिखाऊँ तो भात तो खा नहीं देवो तो। देख डरे हन कतको मरैया मन ला। एक आध दिन ते नहीं मरबे, नहीं मरबे, लेकिन तोर चक्कर में मैं जरूर मर जाहूँ। कहाँ के 10 साल ले मैं भाई लाख में पूरा दुख में एकदम परेशान। ए मन्नू भैया, राम राम गा। राम राम, राम राम। कैसे आजकल मोटाए मोटाए दिखत मन्नू भैया? अरे देख यार, मैं तोला मार मुरे दे, तो घर में इतना गुस्सा हो के आए हों ना, तोरे ऊपर उतार दूं, बता दूं, अपन मोटा जाता, मोला मोटा था किधर जा? ए मन्नू भैया, घर के झगड़ा मोर ऊपर काहे उतारथस गा? तोरे ऊपर उतार दूं मैं। और तो मैं का करे हूँ गा? हैं? अपन घर के झगड़ा मोर ऊपर उतारथस? अरे तो मैं सुखा जाता हूँ, तो मोटा जाता कहा था? या, कितना सुग्घर दिखत एकदम। मतलब तय मोला छोले लाते हैं। तो बात करे सुरे आते हैं, छोले लाए हैं मोला, समझे? ए, सही, अच्छा दिखत मन्नू भैया। अरे तय मोटावत हस, मोला मोटावत हस किथस या? अरे तोर असल में संगी नहीं चाहिए मोला, मैं जात हूँ। जा ते मर, हमर का है? मर के दिखाऊँ हाँ, मैं। जा, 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 मर। हाँ, जात हूँ मैं। मन्नू मर गे, मन्नू मर गे। अरे कैसे मरिस? फांसी करके। का हो गे? मन्नू मर गे। मन्नू मर गे? मन्नू ला तो काल मैं सुघर देखे हूँ। जाके घर में भौजी ल बताना चाहिए। ए भौजी, भौजी। का बा? भैया मर गे। ए, ते कैसे कैसे गोठियाथस, हैं? तोर भैया दुआरी में बैठे रहिस हे? नहीं, वो दुकान में बैठे रहिस ना, ते मन गोठियाथे, भैया मर गे। कैसे होइस हे? अब फांसी लगा के मर गे का? ये दादा, सुन ना बाबू, मैं ना गलती से ना बहुत कुछ कहि परेंव ओला। कहाँ हे अइसे ओहा? नहीं जानो मैं, ओती बार फांसी लगा के मर गे के कहत रहिस, तो बैठे ते मन गोठियात हे। ये दादा, मोर पूर्ति कोन करही, मोर लइका मन ला कोन देखही? अब कैसे करंव बाबू, बता ना। चुप रह भौजी, चुप रह। मैं हूँ ना तोर पूर्ति करने वाला, चुप रह। ए दादा, का हो गे भाभी? देख ना बाबू, अभी मोर पति ला मरे अभी एक दिन नहीं हुआ, ओकर लाशो नहीं मिले, वो का कहत तेला सुन ना। अरे ऐसे नहीं कहे, आन के भाई जा। नहीं भैया, मैं ऐसे कहत हूँ, भैया मर गे, त अब हमन देख रेख बर मैं हूँ ना। ए दादा, कैसे हो गे? आन के भाई ऐसे नहीं कहे भाई। भैया फांसी लगा के मर गे। हाँ? ए दादा। चल, चल, लाश ला खोजबो। चल भाई, कोनो करा चल। होही त। हाँ? चल, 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 खोज के लाबो। हाँ, हाँ, चल। चल। के कतना टाइम लाश आही ना, कतना टाइम भूख मारत, काबर भूख में मरूं मैं? खा लेते तो कन। टाइम आही, कतना टाइम लासो, मिलही धन नहीं, तेला। आँखी ले आंसू आवत हे, तो बोजर पर बोलत हूँ। भारी मीठा आवले ना, तइसे लागत हे। Oh no! मोर पेट तो भर गे, मर गया, मर जाए, मोला काय करे बर हे। मजा आ गे। आते छू ज्यादा, जल्दी जल्दी जा देखो। ई तब तक ते तो मर भले रहिस, का वो कइसे जिंदा हो गिस? आदमी मारत हे तो गबार गबार भात ला खावत हे, हैं? कोन कहत हे? गांव भर तो हाका पर गे। काबर हाका पर गे? त? ए, भैया, का हो गे? भैया। अरे, मैं मर गे रहिसे का रे? साव जियत हँव मैं तेला भाई, सोझे सोझे। हाँ, गांव में तइसने हो रहिस, ढिंढोरा पिटा गे रहिस, मर गे कहिके। हमन खोजे गे रहेन कति लाश हे कहिके। या, त मोला खुद पता नहीं हे। ए दादा रे, मन्नू भैया। दादा, तैं तो मर गे रहे मन्नू भैया। Oh no! भाई, हम खोजे गे रहेन ना। खोजे गे रहेन। पूरा गांव में हल्ला हे। Oh no! अरे मरे नहीं रहेंव दादा मैं, वो कसी फरे हे नहीं। हाँ। वो पेड़ में कसी खाय ला गे रहेन। गुस्सा मारे गे रहेन हम। बेटा, मोला कहे नहीं, रास्ता में तो मरे जात हव। हम आज देखे हो भैया, भाई हा, अब भाभी को गोठिया के हम खोजे गे रहेन। तो अब पूरा हल्ला हे गांव भर। मैं जाना सुने होगा कि मैं इसने हल्ला हो गया, मैं जानबे नहीं करा था। और रात में मरे नहीं था, ते गपा गप भात ला खाथे, चुपचाप बता बोला। ए दादा। ये मया सुने कर दे। अरे ये तो दादा। मरी जाके क्या मोला चाहत हे गा? हाँ। ये आज बजाए बिना नहीं छोड़ों, जतना हो। हाँ, छोड़, छोड़, छोड़। इसने हेच करत रहिस भैया, दादा रहे तुम्हार कही था, ये हाँ। मिलके बना लेबो। हाँ भाई, आओ। अच्छा, मोर भाई ते मिलके बनाबे रे। नहीं, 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 मैं अकेला बना लूँ, कहा था। तो भाग, भाग। भाग रे, मारी डर हम बता दूँ। पिक्चर में यार मन्नू फांसी लगा के मरिस हे, गजब पिक्चर, पिक्चर ओखर घर में जाके देखथों। Oh no! चुप भाई गे। पिक्चर में अच्छा काम करे बाबा। अरे वो पिक्चर के पूरा गांव भर हो गे का रे? हाँ। ते कब कम पिक्चर बना रहे थे? और वो का होइस हे त हमर शादी नहीं हो रहिस हे। हाँ। तेन भर वो नरेश के सोनी भैया फोन लगाइस हे। हाँ। एक लव स्टोरी मन कुरैशी भैया के, वो फांसी वाला सीन रहिस हे, वही में लटक के मर जाता। तो भाई गे दादा मैं जेती जाता तेती मतलब वही चर्चा चलत हे माँ साले ला, हैं? अब मोला समझ आइस। अरे चल भाई के घर जावा तो हमन पूरा गांव भर बोल दे नहीं पाओ। अइसने ठिठोली नहीं करना चाहिए। चल, तो मार परे भाई चुप। आज के बाद अपन दादा ला सुरे लिखबे? नहीं लिखों। नहीं लिखा ना? नहीं लिखों। अरे चल लिखबे तब वो चल, नहीं साल उतना कम तो पीट डरे हम यहाँ। वो काय? मैं ओती आवत हँव घूम के डंडा बना के रखबे, तो डंडे डंडा मारहूँ बता देत हँव। मैं नहीं बनाऊँ, मैं तो नौकर थोड़ी हूँ। बना के रखबे, नहीं बना, नहीं बना। बना के रखबे बोल दो ना। नहीं बना कहत हों ना, का मारबे मोला? अइसना डौकी में भगवान घलो आग समझाही ना हार जाही गा। हाँ, ले त ते जा। रा, तोर हरकत ला ना मैं अपन बाबू ल बतात हँव फोन करके। हाँ, हाँ, रुक, रुक, घंटी। हेलो? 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 बाबू? हाँ। का करत हव बाबू? हम खुश भाई। अउ का का करत हव? सब बने घर डहर? हाँ, सब बने बने। सुन ना बाबू, मोला तोला एक ठा बात बताना रहिस हे। हाँ। बतावत हँव, बने सुनबे। हाँ। ठीक हे। तोर दमांद हे ना, मोला हर रोज मारथे। अब कइसे करबे तेला ते बता। काबर मारथे? ओ कहे रहिस हे, ते का अंडा साग ला रांधबे कहिके। अब मैं ह कभू रांधे नहीं हंव, मोला आवे नहीं कि मैं नहीं रांधंव के, तो मोला मार के गिस। अब मैं काय करूँ बताओ? गोबर कचरा ल कर, अंडा ला साग ला रांध, चटनी पीस, कपड़ा ल धो, ये सब चीज कर रहे थे, गली ल झाड़ू लगा, एक ठन निपो ला कहत रहिस हे, चाहे एला कर, चाहे ओला कर, या ढमका कर, या कर, मैं तंग आ गे हंव। अब इच्चे बहारे हंव, तब बोले, नहीं जी बहारे के, फिर बहार, तब फिर बहारे हंव। अब अंडा सब्जी बनाए हंव, त अंडा सब्जी बनाए के बाद कहत हे कुकरी रांधे हंव, त कुकरी ला, त कहे हंव, त रांध किस, त रांधे हंव। अब मैं काय करूँ बाबू, चल बता तहीं ह। एको दिन आहा त मैं समझा देहूँ तुमन ला। अब मोला मारिस तको, मैं का करों हई? मत मार केहेंव तब मारिस हे। दू घा नहीं, तीन घा नहीं, चार घा नहीं, पांच घा मारिस हे। अरे पांच हे तो कम हे, तब अउ कई घा मार रही। तब मैं तो नहीं बताए हंव बाबू, ये तो अभी बतात हंव हई। अब ते मत कहिबे कि एक एक ठन नान कन बात ल ते धर के बताथस बेटी की। थोड़ा थोड़ा बात बर झन होय करे जी, झगड़ा लड़ाई। अउ होथे उसने अपन अपन घर में उसने। एको दिन आहा त मैं समझा देहूँ तुमन ला, अभी रखत हंव।